डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर सिंगिंग बाय विदर्भ विक्की। यरवा हमार रोज करे बाजार रोज मेला बोला बेले बोला गपचिया बेले हमके मेला बोला बेले बोला गपचिया बेले। यरवा हमार रोज करे बाजार रोज ठेला पर बेचले आज मेला में बेचले रोज ठेला पर बेचले आज मेला में बेचले। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो वैशाली। डीजे संदीप राजनिकी तमकुरी राज कुशीनगर माई के पूजा कर फौजी से कुछ ना बताइनी भैया से चुप के चोरी घर में केहू से ना बताइनी डर बड़ी लागत है जा संगे सखी लोग बात खोजतन केने बा तोहर दुकान जल्दी खियाब हमके मेला घुमाब आज डर बड़ी लागे हेला गोला गप्पा खियाबेला आज डर बड़ी लागे हेला गोला गप्पा खियाबेला। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो वैशाली। डीजे संदीप राजनिकी गाजीपुर हारी ओम नगर हमरा के काहे बोलैला खाली गोल गप्पा खियैला चल जाई मेला से घूर के ताकब न बिकिए मुड़ के कितना बताई एकर कहानी हमके बुलाई के न दिले मेला घुमाई विनय बिहारी डीजे तारक बताई काहे हमके बुला बेले गोला गप्पा खियाबेले बोला काहे बोला बेले। मोबाइल नंबर 95 10 51 365।